वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः, गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। श्री गणेश भगवान की जय। विश्व जननी जगदंबा देवी की जय। महान तपस्वी पवित्र परमात्मा सेवालाल भगवान की जय। महान सूर बामणलाल महाराज की जय। दुर्गादास महाराज की जय। गुरु आत्मानंद महाराज की जय। ओ, पेलो नमो गणपति पछ नमो सरस्वती, नमो नमो सेवा जती रे सारी, गोरू रो एक पति भिया, मीठो मीठो बोला सेती। ए पेलो नमो गणपति पछ नमो सरस्वती, नमो नमो सेवा जती रे सारी, गोरू रो एक पति भिया, मीठो मीठो बोल सेती। ओ, ग म्हणजे गणती छेनी, न म्हणजे दिसारो कोनी। बोल, बोल। ग म्हणजे गणती छेनी, न म्हणजे दिसारो कोनी, पण बेरोची सनमती पछ नमो सरस्वती, नमो नमो सेवा जती रे सारी, गोरू रो एक पति भिया, मीठो मीठो बोलो सेती। ओ, प म्हणजे शेर परलो, टी म्हणजे सोंगस्तू जाणलो। ए वा रे बाबा। प म्हणजे शेर परलो, टी म्हणजे सोंगस्तू जाणलो। वा रे बाबा। सारी विश्वेरो एक पति पछ नमो सरस्वती, नमो नमो सेवा जती रे सारी। सेवालाल भगवान की। मीठो मीठो बोल सेती। सेवालाल भगवान की जय। अशा प्रकारे वो गणपतीन वंदन करताणी, हा, पवित्र परमात्मा, हा, दुर्गादास बापू म्हणजे प्रार्थना करताणी, उंदुर कंदी आशीर्वाद मांगताणी, हा, समोर मुद्दान सुरुवात करेर छ। आप दर्शक म आज बापू उपस्थित वेगे छ। बापून शाल श्रीफळ आणि पुष्पहार अर्पण करताणी मार लगेच मार समोरील कार्यक्रम सुरुवात करू छू। सेवालाल भगवान की जय। दुर्गादास महाराज की जय। काय रे मांगो भाया दोंधर। गुण से रूपेती प्रभु तारी पूजा करू। माने परमात्मा प्रभु जगद्गुरु सेवालाल भगवानेन नमन करंताणी, हा। बापू दुर्गा बापू कनती आशीर्वाद लेंताणी, हा। समोर मुद्देन सुरुवात करू छू सज्जनो। हा। कॅसेटेर बोल छ, बामणलाल बापू येतो दानशूर दयावान, बामणलाल बापू येतो दानशूर दयावान, मरे हुए मनक्यान दिनो जीवदान, स्वतःरे बेटारो ही करनाको दान। असे हमारे बंजारा समाज माई महान असे संत वेगे भविष्यकाळी माई। जना 18वे शतक में हमारो दानशूर बामणलाल बापू स्वतः संपत्ती लोकुन अर्पण करनाको छ। स्वतःरे छोरान दान करेवाळो संत हमारे समाज में निर्माण हुयो सज्जनो। जना हमारे बंजारा समाज लारेरो षड्विकार दूर हुयो। वो बापूर कॅसेट म सादर करू छू। तो म बंजारा समाजेन अशी विनंती करू छू की सज्जनो, ए बापूर जे कॅसेट आपण अशा प्रकारे, म्हणजे प्रकारे श्रवण करियो आणि अमेर काही चूक भूल जरी वेगी तो मन फोने कॉन्टॅक्ट, संपर्क साधनताणी मन कळाव। आस म तमार कनती अपेक्षा करंताणी समोर मुद्देन सुरुवात करू छू। अब सुरुवातीन प्रभु सेवालालेर चिंतन करंताणी समोर कार्यक्रमेन सुरुवात करू छू। सुरुवात। ए बडे कष्टाती मारो जीवन, ओरे सारू करू भजन सेवालाल, सेवालाल रे, वा वा। ए बडे कष्टाती मारो जीवन, ओरे सारू करू भजन सेवालाल, सेवालाल भगवान की। बडे कष्टाती मळो जीवन, ओरे सारू करा भजन रे सेवालाल। सेवालाल, सेवारूपी, रामरूपी दे दे एक ढाल, दे दे एक। ए भाडेती तो मळो जीवन, भाडो संपेवाळो एक दन सेवालाल। वा वा। ए भाडेती तो मळो जीवन, भाडो संपेवाळो एक दन ए बाबालाल। वा वा। भाडेती तो मळो जीवन, ई पंचमहाभूते कनती देह मळो छ प्रभु सेवालाल भगवान। हा। जते ताणी हमारे शरीरे माई हवा छ, हा। वते ताणी हम तार नामेर चिंतन करेवाळ छा। बरोबर। ई अनमोल हमनेन देह मळो छ, तू दिनो छी। हा। हमने हमार म्हणजे जीवनेरो अर्थ शोधे सारू, हा। हमनेन प्रभु तारे नामे शिवाय पर्याय छेई, तारे नामे शिवाय पर्याय। हमनेन पूर्ण आयुष्य माई अजरामर जर रेर विय, हा। तो तार नामेर चिंतन करे, तार नामेर चिंतन। करेरो। ए, एकी एकी योनीन कोटी कोटी फेरा, कना मनक्यारो वारा ए सेवालाल। वा वा। ए, एकी एकी योनीन कोटी कोटी फेरा, कना मनक्यारो वारा ए सेवालाल। वा वा। ए देवे गोकुळ नांदो ई जीवा, एक दन छोडताणी जाए सेवालाल। वा वा। ए देवे गोकुळ नांदो ई जीवा, एक दन छोडताणी जाए सेवालाल। वा वा। हा, हा। ए आई घडी न तो हम साधिया, छोड माया नावेन लिया ए सेवालाल। वा वा। हा, हा। ए आई घडी न तो हम सजाया, छोड जंजाळ नाम भजिया ए बाबालाल। बोल सेवालाल भगवान की। ए नित्य मी गुण गाऊं सातारदा, गणेश राम रस परादे बाबालाल। वा वा। ए, नित्य मी गुण गावता दारदा। गुरुजीन राम रस परादे। ए, दुर्गादास महाराज की। अशा प्रकारे प्रभु सेवाभायान चिंतन करंताणी ऐसा दान देगा सेवा, तुझा विसरण न व्हावा। ए प्रभु, ए जगद्गुरु, ए बंजारा समाजेरो कुलदेवता, ए देह रे गोकुळी, ए नगरी माई हमारो जीव नांदरो छ। करंताणी हमने तार नामेर चिंतन करेर छ। एक एक येवणी कोटी कोटी फेरा, अवचित वारा मानवाचा, तुका म्हणे जेव्हा नरदेह पुरा, तयाचा मातुडा केला मुडा। ए हमारो देह एकदम संपुष्ट माई आवळो छ। ओरे सारू चालती घडीन हमने सजायेर छ। अन तार नामेतीच हमारो देहरो उद्धार वेवाळो, उद्धार। अशा प्रकारे प्रभु सेवाभायार चिंतन करंताणी 18वे शतके माई हमार भारत देश माई इंग्रजरो सरकार, मुठभर इंग्रज लोक देश माई व्यापार करे सारू आयो, देशेन छोडेनी। संपूर्ण जनता दुखे माई गांजगी छ। बरोबर। अरे समाज माई महाराष्ट्र माई कॉलरार साथ पसरगी छ। कैक मनक्या मृत्युमुखी पडरे छ। जन इंग्रजरो असो कयास, असो हेतु रे। ए पोहरादेवी माई यात्रा भरा देर छी। इंग्रज बापून अधिकार देना केस बामणलाल बापून। ए साधु, यहाँ पर हम बोले, हम ए जागे पर जत्रा भराई तानी। हा। बापू डगमगो कोनी, बापू चमको कोनी, हा। बापू असो शाश्वती देना कोच। हा। असो उंदून एक ठणकान भाषण कीधो तो जागे पर, मारी पवित्र भूमी छ, हा। मार काशीद बंजारा समाजेर, बरोबर। एक मनक्या सुद्धा मृत्युमुखी कोनी पडे दू। हा। आत्मा यात्रा भरेवाळो, मार शब्दे नाकारेर छेनी, मार शब्दे नाकारेर। आवडी वात केर बादे माई इंग्रज दर्शक लारत चले गे छ। आणि मने माई विचार करे, जर कळत न कळत ए यात्रा माई एखादी मनक्या जर खर्चा गो, नक्की 302 कलम लागू करा करंताणी बापून हानू शाश्वती देना के शाश्वती। तर मार भजन कच। कोऱ्यारी याद राम, काळारी साद आई रे लो, लो, देवाना बोलो नी रे। नवरात्र रे भाई, ओ जत्रा भराई रे लो, लो। हा, हा। कोऱ्यारी याद राम, काळारी साद आई रे लो, लो। कोरारी याद राम, कॉलरारी साथ आई रे लो, लो, सेवा नाम बोलो नी र। याडी जगदंबार नाम बोलो नी र। बापू दुर्गादासेर नाम बोलो नी र। अरे उंदूर नामेती जर इडा पिडा नष्ट वे जाव छ, मरे हुया मनक्या जिवंत वे जाव छ। तमार हमारो देह का कोनी पवित्र वेवाळो? मार समाजन मन असो शुभ संदेश देर छ। मन भजन रूपेती केर छ की बापूर नाम लेशी आपणे पर्याय छेनी। कवडाई रोग नष्ट वे जाय। अरे मोठी मोठी बीमारी तांडेम जन पसर जाय। जन मार बाबा लालेर नाम लियो, याडी जगदंबार नाम लियो, बामणलाल बापूर नाम लियो, दुर्गादास बापूर नामेती ए बीमारी नष्ट वेवाळ। तो सज्जनो, आतरी शक्ती ए बंजारारे संते माई छ, संते माई। भारत दीदी इंग्रज शासन रे। भारत इंग्रज सरकार। पापी लोक तो घणे सतान। बामणा बापून सतारे यात्रा भरा मत केरे रे। सेवाना बोलो नी रे। आहा। नवरात्र रे भाई, ओ जत्रा भराई रे लो, लो। भारत वेती दी इंग्रज शासन, पापी लोक घणे हरान, बामणा बापून सतारे, यात्रा भरा मत केरे रे लो। जगदंबा बोलो, जगदंबा। बामणा बापू बोलो, बामणा बापू। सेवालाल बापू बोलो, सेवालाल बापू। कॉलरा साथे माई खूप लोक मारे रे। जना इंग्रज बापून आदेश दे रे। लोक बीमारीती मरे, यात्रा भरा मत केरे रे। सेवालाल भगवान की। नवरात्र रे भाई, जत्रा भराई रे लो। कॉलरा साथे माई खूप लोक मरे ते। असो रोग पडगो छ। हा। ए पूर्ण जिल्हा माई, महाराष्ट्र प्रत्येक जिल्हा माई शहरा वरा एक एक मनक्या खर्चारो छ। हा। इंग्रजेन धाक पडगी छ। अरे। यात्रा भराय देर छेनी। हा। ये जागे यात्रा भराय देर छेनी। हा। पण बापू इंग्रजेर वात मानेनी। हा। बापू आसो मने माई जिद्द लेलदो छ। ध्यानी मनी सपने प्रभु सेवालाल याडी जगदंबारो चिंतन करो छ आणि धावा करो छ आणि हिम्मत हारेनी, हिम्मत। हारेनी। इंग्रज लोक आदेश देरे छ तरी बापू मानेनी, बापू। मानेनी। पापी लोकून बामणा आम्ही देणार। मानेनी इंग्रज आदेश देना। 302री कलम लगाऊ केले बाबा। दुर्गादास महाराज की। पापी लोकून बामणा आम्ही देणार। मानेनी इंग्रज आदेश देना। बोल, बोल। 302री कलम लगाऊ केले बाणा रे। पापी लोकून बामणा बापू हमी देरो छ। आसो छाती माई मने माई विचार लियाय छ। आसो विचार करो छ, मेरी जान चली गई तो परवाह नहीं, मारो जीव चलो गो तो काई हरकत छेनी। छेनी, छेनी। अरे मार पुटेलाल याडी जगदंबा छ, प्रभु सेवालाल भगवान छ। हा। पच मन कशेरो डर छ? म केती दुष्ट पापी लोकूती चमकेवाळो छेनी। हा। आतरी शक्ती आवी छ। हा। याडी जगदंबान, प्रभु सेवालाल महाराजेन बामणलाल बापू आसो छाती ठोकन बोलरो छ। कत बेटे छो, कत बेटे छो? पापी मार नामेर प्रकारे छात मन त्रास देरे छ, जल्दी आओ, जल्दी आओ। मारी इज्जत रखाडो, मारी इज्जत। अट मंजूर वेगी बामणा बापून रे। पंगत बेसागी उभो जमेना। चेखारे भोजन एक चले गोई। नवरात्रे अट मंजूर वेगी बामणा बापून रे। पंगत बेसागी उभो जमेना। बोल भाई, बोल रे। चेखारे भोजन एक चले गोई समरे। हा, हा। नवरात्रे रे माई। हा। इंग्रज हान छाती ठोकन जोरेम केरे छ, तरी मारो बापू मानेनी। बापू मानेर बादे माई, बापू मानेनी करनताणी, ए ओ पंक्तेम अचानक सांज मार वेळ छ। सारी दन मार पोरा, काशी माई मार पोरागडे माई लोकून काला मळच बापू नामेरो। शे लोक पंक्तेन हानू दर, सारी दन पंगते माई लोक खारे छ। पण सांजमा 4 वाजता अचानक असो प्रसंग घडवो छ। शे लोक पंक्तेन बेटे छ, बापूरो प्रसाद चालू छ। आणि वो प्रसादे माई खाता खाता अचानक वो कॉलरार साथे माई एक मनक्या होत मृत्युमुखी पडगो, मृत्युमुखी। आत्रा मनक्या मृत्युमुखी पडेर बादे माई बामणलाल बापू मने माई विचार करो छ। याडी जगदंबान कच, कत बेटी छी या, कत बेटी छी या, प्रभु सेवालाल कत बेटो छी? एक मनक्या मरगो छ। इंग्रजेन तो हनुम एक, हमार वचना वचनी वेगी छ। एकांदी मनक्या जर खर्चागो, एकांदी मनक्या जर खर्चागो, 302र कलम लगानताणी मन ले जाव, पण म मानेवाळो छेनी। पण मनक्या परगो छ, मरगो छ, यात्रा माई सुतक पडगो छ। आणि बापू याडी जगदंबा आणि सेवालाल महाराजेर धावा करे, धावा। ए पोरादेवी माई एक मनक्या वो कॉलरार साथे माई एक चलेगो छ। आणि बापून जीवदान देच बामणलाल बापू। ए भजने सारू केशव परसराम राठोड, राहणार गोदावरी तांडा, राहणार गंगाखेड, ये तांडेर सरपंच, हा, राहणार तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी, ये सरपंच सामुती 101 रुपया बहुमान। उत्तम महाराज गंगाखेड, जिल्हा परभणी, इंदूर सामुती सुद्धा 101 रुपया बहुमान। प्रल्हाद महाराज पारतकर, हमारो मोटो बंधु, नामवंत कवी बंजारा समाजेर, इंदूर तालुका पुसद, इंदूर सामुती 101 रुपया बहुमान। सेवा भाया, उंदुन सहस्र हाती दीद, धन्यवाद, धन्यवाद। चालू भजनेरो मुद्दो, अशा प्रकारे ओ यात्रा माई, ओ पंक्ती माई एक मनक्या खर्चागो, एक मनक्या। आणि सेवालाल महाराजेर आणि याडी जगदंबार बापू धावा करे, धावा। जन बापू कच, ए पंगतेमा मनक्या मरो रे बाबा। इंगरज धाटे आए पो, पो, पो। ए हात जोडो दयाळू। जना काळे न करे होतो जो, जो, जो। ए तीरथ नको घडा। जना वेगो घडो चमको। पंक्तीमा मनक्या मरो रे बाबा। इंग्रजेर गाडी आई, पो, पो, पो। हात जोडो मारो बामणलाल बापू आदि मायान याडी जगदंबान। जना काळेन केरो झोटो, जो, जो, जो। तीरथ नाखो कमंडलू माईती ओ मरे हुआ मनक्या पर। जना वेगो घणो चमत्कार, वेगो घणो चमत्कार। मरे हुआ मनक्यान जीवदान देवाळो मारो बामणा बापू, बामणा बापू। ई बामणा बापू, ई बामणा बापू। हात जोडो बामणा आदि मायाना। जोडो आजी सगुणाना रे। ए पापी लोक मारा पर सीधा देगा जा। मारा सतवेर आणि वेरी रे बाबा। इधर गाडी आए। ए हात जोडो। जना काळेन केरो होतो जो, जो, जो। ए तीरथ नाखो घडा मनक्या पर। जना वेगो घडो चमत्कार। बामणलाल बापू याडी जगदंबान प्रभु सेवा भायान चिंतन करेच। ए पापी लोक मार वाट देखरे छ। ए पोरा गडे माई आवगे छ। मनक्या खर्चागो छ। ए मनक्यान जीवंत करेर छ, तम जल्दी आव जाओ। बापू असो मने माई विचार कर लिदो छ। बोंबीचा देठ तुटे, तेव्हा सेवाभाया भेटे, तेव्हा याडी जगदंबा भेटे। असो मने माई चिंतन करो छ याडी जगदंबा। प्रभु सेवालाल, जल्दी आजो, जल्दी आजो। तारे बेटारी इज्जत रखाड, तारे बेटारी इज्जत। ओ जागे याडी जगदंबा प्रभु सेवालाल महाराज आवे छ। आन ताणी आशीर्वाद दे नाखे छ। बामणा, दानशूर बामणा जो, जो, तार मुखे मार वाचा खरी वेजाय, खरी वेजाय। ओ कमंडलू मायरो तीरथ मारो बामणा बापू सजनो, ओ मनक्या नाक नाको छ मरे हुए। जन ओ मनक्या जीवदान मळो, जीवदान। ए हात जोडो बामणा आदि मायाना। जोडो आदि सगुणान रे। ए पापी लोक मारा पर जिता देखा जा। मारा सतवेर आणि वेरी रे बाबा। इंग्रज धाटे आए। ए हात जोडो बामणलाल भगवान की। ए तीरथ नाको भला। जना वेगो घणो चमत्कार। ए हाते माई रहू लकड़ी तो जना। तीरथ हाते माई नेहमी बामणा बापूर हाते माई लकडी रेती ती। बामणलाल बापूर हाते माई लकडी रा। हाते माई लकडी, बामणलाल बापू मरे हुए मनक्यान टोचन ताणी जिवंत करनाको सज्जनो। ओ मनक्यान जिवंत किदो रे बाबा। ए साधू म्हणावे कोणाला? मार समाजेमा असो साधू छ। ई बामणलाल बापू छ, समोर कॅसेट म काढेवाळो छु। दुर्गादास बापू बामणलाल बापू छ कु? ई म दुसरो भाग सादर करेवाळो छु समाजे सारू सज्जनो। साधू म्हणावे कोणाला? साधू म्हणावे कोणाला, नित्य भोगे पराया नारीला. भोगुनी अवघ्या चार नारी, पाचवीची इच्छा करी, पाचवीच्या पलंगी गेला, त्याच्या पोटी समावला. तुका म्हणे तोची साधू भला, जन्म मरण नाही त्याला, जन्म मरण नाही त्याला. जते ताणी चंद्र सूर्य रेवाळो छ। अरे जते ताणी ए बंजारा संतेर मुखे माई शक्ती छ, ताकद छ। ए रामावत कुळे माई अतरी शक्ती छ। इंदुर बोल मुखे मारो शब्द टळेनी, टळे। चमत्कार है वो। आणि चमत्कारेर बादे माई, वो तो इंग्रज आवगे, इंग्रज। इंग्रजेन पत्तो लागो तो, मनक्या खर्चागो छ, इंग्रज गाडी लेन आवगे छ। आणि गाडी लेन आयेर बादे माई, वो जागे प, वो मरे हुया मनक्या जिवंत देखेर बादे माई इंग्रजेर कळजो लटलट करो छ। ई एक मरे हुया मनक्यान जीवदान दे छ। हमारो ए जागे काई खरो छ। उंदुन धासेर सुत छे, धासेर सुत। ए चमत्कार इंग्रज देखना। चले गे वो तो धासना रे। तो न सेवा भाया बरसना रे तो रे बाबा। ए हात जोडो। ए तीरथ नाको जनावे गो घणो चमत्कार। ए दानशूर बामणारो गाऊ भजन। मनक्यान दिनो जीवदान रे। तारो गणेश भजन बोलू रे बाबा। ए हात जोडो दयाळू आदि बयान। जन काळे न गेरो। ए तीरथ नाको भडा। एन कच साधू, एन कच साधू, एन कच शक्ती, एन कच वैराग्य वृत्ती। ए भगवंता, बामणलाल बापू 18वे शतकेमा जन्मेल नांदताणी मार समाजेन मालामाल करनाको। आणि आज बी बामणलाल बापू, काहीतरी रेद बापू कन, लागिये तारे किसनेन, मार बामणलाल बापू दानशूर दयावान, सारी इस्टेट लोकुन अर्पण करनाको छ। सारी इस्टेट लोकुन अर्पण करनाको छ। एक दन दी भक्त बापूर कन चले गे छ, बापू, बापू। बापून बोलेन हिम्मत वेनी। बापूर कन चले गे छ। जान हनु बेस गे छ बापू रे। बापू मने माई विचार करो छ, तम मार कन आवगे छो, तमने काहीतरी बोलेर छ, मन बोलो। तमार मने माई म ओळख लीदो छु, तमार भेद काई छ। जन दी भक्त कच बापून, बापू, सारी जायदाद, सारी घर, इस्टेट जे लोकुन अर्पण करनाको छो। चार खानीन अर्पण करेवाळ तुम साधू छो। बापू, बापू, दर्शक लार देख, लार देखो, तमनेन बी औलाद छ, तमनेन बी खानदान छ, बाल बच्चा सारू काहीतरी रकाडो। जन बापून कळगो तो, मार खानदाने सारू म जर खूब रकाड नाक्यू, भक्ती भूल जाय। जन बापू असो के दिनो, आज जरी तम बेकारी माई हो, पुन्हा म किसनदासेर पेट जन्म लेवाळो छु आणि बामणलाल महाराज मारो अवतार सिद्ध वेवाळो छ। ऊ बापू आज आपणे ये जागे तयार छ। दुर्गादास महाराज की जय। बामणलाल बापू की जय। ए भजने सारू हमारो ससरो बापूराव पवार, काळापानी तांडा सरपंच, इंदुरे समुती 101 रुपया बहुमान। वोरे बादे माई प्रल्हाद राठोड, हमारो मामा ससरो, इंदुर समुती सुद्धा 101 रुपया बहुमान। उत्तम चव्हाण, इंदुर समुती 101 रुपया बहुमान। दासू राठोड, इंदुर समुती सुद्धा 101 रुपया बहुमान। ये हमार भेनोई छ। अविनाश चव्हाण, ये हमार भतीजो, इंदुर समुती सुद्धा 101 रुपया बहुमान। अविनाश राठोड, गुजरात, इंदुर समुती सुद्धा 501 रुपया बहुमान छ। दिगंबर चव्हाण, सिद्धेश्वर, इंदुर समुती सुद्धा 501 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। हरिभक्त परायण रामधन महाराज बोरी, ये हमारे बंधु समुती, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ, इंदूर समुती 101 रुपया बहुमान। मोहन महाराज बोरी, तालुका महागाव, इंदूर समुती सुद्धा 101 रुपया बहुमान। धन्यवाद, धन्यवाद। सेवालाल भगवान की। सज्जनो, बापू मरे हुए मनक्यान जीवदान देनो कोच। अन बापू काई साधारण व्यक्ती कोनी र। एक बापूरो भक्त र, ओर नाम म्हणजे गुजराती भक्त र। गुजरात राजेरो एक भक्त र, नित्य नियमेती पोहरादेवी वारी कर। वारी कर, कुणसी वातेर कमतरता छेनी, फक्त एके वातेर कमी र, वो भक्तेन संतती कोनी र, संतती कोनी र। नेमी नेमी वारी कर, आणि वारी करेर बादे माई बापून ऊ कहाणी केनी, बापून ऊ दुःख केनी, बापूरो दर्शन कर पण बापून केनी। एक दन हानू असो नित्य नियमेती वारी करो छ, बापूर दर्शन करो छ, आणि आखी माई आसूर धार चालरी छ। जन बापू ओन कच, बेटा, बेटा, तू आसूर का काढरो छी? तोन काई दुःख होयगो? मन केन वता, मन केन। जन बापून कच, बापू, मन सारी वाते छ, कुणसी वातेर कमतरता छेनी। फक्त मन बेटा छेनी, मन संतती छेनी। मारो खोळो भर दो, मारो ओटी भर दो, मन वाट लगा दो, वाट लगा दो। ओ जागे सज्जनो, बापू ओ भक्तेन कच, बेटा, बेटा, म तार पूर्ण जन्म कुंडली देखरो छु, तार जन्म कुंडली देखू छु। भगवानेर घरेती तोन बाल बच्चा छेनी। जन भक्त कच, बापू, भगवाने पेक्षा संत मोटो छ, तम भगवाने पेक्षा मोटे छो। तो हा, भगवाने पेक्षा तम मोटे छो, तो मन संतती छेनी, मार ओटी भर दो। हानू केर बादे बापून प्रश्न पडो, बापून प्रश्न पडो। तो पेलो भाग म बंजारा समाजेरो एक लाडको कवि, गणेश बाबराव चौहान, मुक्काम पोस्ट सिद्धेश्वर, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली, बामणलाल बापूर एक पेलो भाग म सादर करो छु। बापू दानशूर बामणलाल महाराज, सेवा भाया याडी जगदंबा, दुर्गादास बापू, इंदुर आशीर्वाद लेनताणी, इंदुर कंती आशीर्वाद भरपूर लेनताणी म कार्यक्रम सादर करो छु। मने भजने माई सहकार्य देवा मार सहकारी मंडळ, बापूराव चव्हाण, नंगारा वादक ई मारो भतीजो, पंढरी चव्हाण ई सुद्धा मारो भतीजो छ, झांझ वादक, वोर बादे माई थाळी वादक, हमार मामार छोरा, राजू राठोड, वोर बादे माई, म्हणजे हंकार देवाळ हमने ना हमार भेनोई दासू राठोड, वोर बादे माई हमार मामा ससर, प्रल्हाद राठोड, मारो स्वतःरो ससरो बापूराव पवार, हमार तांडेर एक प्रतिष्ठित व्यक्ती उत्तम चव्हाण, हमारो बारक्या बंधु ओमप्रकाश चव्हाण, हमारे हमने ना भक्ती मार्ग किंवा ये भजनेर ये दिशा माई जर वाटचाल जर करेन जर लगाड़ी हुए, हमार मोटे बंधु आता उपस्थित कोनी हुए, वो हमारो पेलो कवि हमार एरियारो, जिल्हारो, म्हणजे सातारा जिल्हारो प्रभु चव्हाण, मारो मोटो भाई, दुसरे भागे माई आये तो आलो छ, उंदुर आशीर्वाद। दुसरे नंबरेर भाई पंडित बाबाराव चव्हाण, ये सुद्धा दुसरे नंबरेर भाई छ, ये सुद्धा वो काळे भजन कीर्तन करते ते मन भजनेर छंद लगाय। मार मोट वहिनी ये सुद्धा भजन करत आणि पूर्ण समाजे माई इंदुर कॅसेटे म्हणजे प्रकाशित वेरी छ। वोर बादे माई हमार नामवंत कवि बंजारा समाजेर, प्रल्हाद चव्हाण, पारत रेवाळ, इंदुर सुद्धा मन सहकार्य मळो। वोर बादे माई हमारो बेटा विनोद चव्हाण, ई मार जिलकरी, संतोष चव्हाण, ई मार जिलकरी, मार दोई भतीज छ मोटे भाई चिरंजीव आणि अविनाश चव्हाण, हमारो ढोलकी वादक मोहन राठोड, उमरदरी, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली। रामविलास दुबा राठोड। रामविलास दुबा राठोड, राहणार पारत। वोर बादे माई हा, हमार मोटे बंधु रामधन चव्हाण, बोरी महाराज छ हो, बोरी रेवाळ छ। मोहन महाराज, ये सुद्धा उपस्थित वेगे छ। सज्जनो, हा, रमेश राठोड, ये सुद्धा उपस्थित वेगे छ। गंगाखेडेर सरपंच, जवळपास शेरो समजा शब्द सुमनेती उंदुर वर्णन करंताणी समोरील मुद्द्यावर कार्यक्रम सुरुवात करू छु। आपणेन भजन जरूर आते विये। आपण महान मोठे कवी जरी विया, पण तू जे कार्य दिनेश कररोच, वो कार्यन मोठो मान देणो लागी। आणि वो कार्य कररोच। आणि वो काम जे वो कररोच, वोन म मने माईती आशीर्वाद दूचू। आज आता जे मार कन बेटे हुए, मार जे गायक छ, मार समाजेर जे मार बंधू छ, मार भाई छ, तो तम जरी हबाल बोलतू बोलतू बोलेम आयो, बोलतू बोलतू बोलेम आयो, रामावत वंशेती पाप हट, दुःख दाळद हट, आशीर्वाद मळ। अरे पण तमी दुसर छी, तमी हमार सगळेच भाई छो। एकच वात कूचू, एकच वात कूचू। सेवाभायार अवतार संपेन आय जना तिन्ही भाईन बसारो, हापा बदू पुरा। आणि वो हापा बदू पुरान को बेसो, मार अवतार संपरोच, दादा दादी चले गेच, याडी बापही चले गेच। अब मोटो म छू, तो दादा दादी मच, याडी बापी मच, मोटो भाई मच। करन तमने दी शब्द मन केणो लागी। प्रत्येकेर आई वडील वोनेर दन कन आव जाव जना चच्याबरून कच, बोलच, जू बोलो। आणि वो वक्ते बेसे, वो तिन्ही भाई बेटे रेन बापू बोलरो सेवाभाया। तो पेल वात को लक्षेम रकाड लीजो का आपण पाच भाई हेट मुठी घाल लीदे, ये तो चारच। सेवाभाया, हापा, बदू पुरा चारच। सेवाभाया काई कच का आपण पाच भाई। जना येने काहीच कळीनी वातू। तमने तो कोनी समज कलागो। सांभळो, पेलो म, कोण कच? सेवाभाया। पेलो म। दुसरो सारी हिंदुस्थान कोनी पृथ्वी पर गोर ई मार दुसरो भाई, ये तम दुसर भाई। सादा वात छी। सादा वात छी चा। हमेती भारी मोठे तम। आणि म्हणजे तमार मुंडाक बोलरो छू, म स्टुडियोम कोनी आय, ये मुंडाक मुंडाक आऊ करियो। म मार आयुष्य माईर 40 वर्ष धर्मग्रंथेर अभ्यास करू छू, कीदो छू। कुणसी धर्मग्रंथ मोती छूटो कोनी छ। आणि मार जो कोण क्वालिफिकेशन जर समजे तम, तो म इंजिनियर बी छू, वकील बी छू, साहित्यिक बी छू, MA बी छू। आवडा तो मार शिक्षण छ। तो दुनिया माई सेवाभायान म खूब नाराज रूचू। ये जे भजन करच लोक, ये से खोटे छ। ये रोवर सांभळलेन भजन करे हुए छ। सेवाभाया भारी वेगळो। बामणा महाराज खूब वेगळो, जेतालाल महाराज खूब वेगळो, माता सामकी खूब वेगळो, माता जगदंबार अरा सीमा छी। जना मार मुंडेती वर्णन सांभळ्यो, जगेर माई तमने कती कोनी मळी वात जो कोण मळी। जगे माई, हा, जगे माई। असो संत सेवाभाया, ती तीन वात के दूचू। ते दुनियार माई संत अनेक हुए ये पृथ्वी पर, पण सेवाभाया सरीको संत छे। तो असो सेवाभाया क जे मनक्यार नारी बणावच, कुण बणाय भा को बेन? को। जे आत बेसन जको समुद्रेर जहाज लोटच। हा? वो सेवाभायान आपण भारी नानक्या समजरे। मने माहिती ढेर आदर छ, पण नानक्या भारी समजरे। ओर उंची, ये कतराई दूर देखो, आकाशेन भूक पारन भी देख लीधो तरी कमीच। बोर उंची कळेनी। आणि बोर वंशेर हम छा। पण हमार माईती नंबर दियेर भाई तो तम छो भिया। हा? तिसरो नंबर बदुनायक महाराज, जेताभाईरो बाप आणि सामकी मातारो ससरो। चौथो नंबर हापा, जे ओनेर मुंडागेर रामराव महाराजन, ये आपण नामदेव महाराजन छ, ओनेर पडदादार दादा। आणि शेवटेरो माता जगदंबा कनती पैदा होयेवाळो। याडी बापेर नदी नाला आटगे, संसार करेर शक्ती छेई, मार तू भाई मारीची मन भाई द। आणि मार याडीर पेटे माईती द। आणि मार याडी बापेन तो जन्म घालतू आयेनी किंवा आपणो गर्भ घालतू आयेनी, याडी तू घाल। जगदंबा गर्भ घाली, ऊ पुरा बापू महाराज। आणि ऊ पुरा बापू महाराज ई मारो पडदादा, मारो सेती नानक्या घराणो। सेवाभायार हातेर मर्यामा ई मार कन छ। प्रत्यक्ष पूजा करतो तो सेवाभाया जना याडी येऊन हुबरे जावं। काई चावाचं सेवक क ऊच ऊ। आणि स्थापेरो घर मारो छ। वसंतराव नाईक आणि बाबासाहेब नाईकेन जन्म घालो दी नारळीती ई बामण महाराज। नितर पूछलो। तो फुलसंग नायक वोर खटलो वोत फक्त पंक्तेर खरकोट विणते ते। आणि विणते ते तो केम ये ऊ जकोण धोतीर माई आणि याडी जकोण ऊ फेट्यार माई। क येरो प्रसाद भगवंतारो लोकुर पगेट नाई चाय। आणि वोपर खुश वे जायेर बाद बापू ओर दी बेटा दिनो। तो फुलसिंग नायकन बाई नाराज वेगी। पूछो, अरे तमने न कळावो, से छोरी छोरी र तमने दी बेटा दिनो, तू जकोण तमने हेट मुंडी घालली दे कलावो। काई वात? तो अतरा विद्वान र ओनेर बाप फुलसिंग नायक। भयंकर विद्वान माणस। ऊ काई कच बापू, हमार नाराजी किंवा हम काई कराचा किंवा काई न कराचा, ई तो से तोन कळच, पण मन कसेन पूछीची? देखो, येन कच विद्वता। मार मुंडी माईती मग काई केवाळ बापू कलावो। अरे तोन काई मांगेर छ मांगनी, उजी। मांगू बापू कलावो। तो मांग। तो काई मांगो फुलसंग नायक मालम? हम दोई जणा मर जायेर बाद भी तू दको उकरी चाय। बस। येन कच भक्त। नाहीतर हमार कन सारी, हमार कन जकोण सारी यात्रा आवच। 25 करोड लोक, 25 लाख लोक आवच। एवढी देखच, एवढी धोकच, एवढी जकोण कुत्रा नाई, जकोण वो प्रसाद फेकच, वो बकरा काटच, वो कानाभाजी खावच, खालडोई खालच, दी दी ड्रम दारू पियोच। येन भक्ती के। काईच समाजेर माई, ये वात आप मन काही वेळ छे, मग हाई करू छू। फक्त आता तम जे जे उपस्थित हुए, तो मार गायक छ, हमार नामदेव महाराज छ, प्रल्हाद छ, हमार मोहन महाराज छ, बाकी रे मन कदाचित नाम मालम छेई चा, पण मार बेटी होय जकोण से भाई, ये कार्य कर रे जकोण स्टुडियो में, दोई जे माई एक बेटो छ छोरा, एवढी एक छ, ओनेन, येनेन सेनेन मने माईती आशीर्वाद दूचू। हमार पंडित महाराज छ, बाई छ, बाईर सेवा घण छ आपणे समाजेर माई। तो ये से लोकून मने माईती आशीर्वाद दूचू। आणि तमनेन जगदंबा सेवाभाया बामणाला मार उत्तरोत्तर तमार प्रगती कर। जे गायक छो, ओनेर मुंडेम जकोण ऊ आचो आवाज भर, आचो सूर लगाव, अन आचो बुद्धिमत्ताती तमार मुंडे माईती शब्द बार पाड, जना समाजेर प्रगती व, आस अपेक्षा करू छू। आणि आज तमनेन धन्यवाद दूचू। दुर्गादास महाराज की। आणि ये भजने सारू खरोच बामणलाल बापू मरे हुए मनक्यान जीवदान दिनो, स्वतः छोरान दान किदो करंताणी बापू आज उपस्थित हुए ते दुर्गादास बापू, आपणे बंजारा समाजेर कुलदेवता, इंदूर सामुती 501 रुपया बहुमान, उंदूर आशीर्वाद लेंताणी समोर मुद्दा मांडू छू। सेवालाल भगवान की। जगे माई एक साधु वेतो दयावान रे, वेता नहीं करना को दान रे। जगे माई एक साधु वेतो दयावान रे। ए जगे माई एक साधु वेतो दयावान रे। भट भक्तेरो बापू देखन, बेटा कोनी रे भक्तेरे नशीबेमा। आकळान बापून धावा करन रे, बेटा नहीं करना को दान। बाबालाल महाराज की। हा, हा, हा। हट भक्तेरो बापू देखन, बेटा कोनी रे भक्तेरे नशीबेन। आकळान बापून जना धावा किदो भक्त, जना बापू ओन पावरो, बापू ओन। बामण बापू किदो विचार। संसार ई तो झूठो पसार। बोल, बोल, बोल। जाणगो बापू भक्तेरे दुखेन रे, बेटा रोई करना को दान। हा, हा। ए बेटा रोई करना को दान। बामणा बापू किदो विचार, संसार ई झूठो पसार, संसार ई झूठो पसारो छ, ई माया झूठी छ, ई काया झूठी छ। ये जन्मेरो सोनो जर करेरी विय, तो भक्तेन एक संतजी देऊन लागच। ई बापून कळो, ई बापून। जन बामणलाल बापून दी बेटा र, एक रामदास आणि दुसरे नाम किसनदास। जन प्रेमेती अस्तुरीन कन बलायो, राणीन कन। बलायो। कारण भजन कच, साधु राणीन केरो कन प्रेमेती बलारो, देवी बेटारो खरो साथ दने म छोड़ जारो, आखी म आंसू आरो रे लाड, कर बेटारो पूरो लाड, कर बेटारो पूरो। ए साधु राणीन केरो प्रेमेती बलारो, देवी बेटारो खरो साथ। आखी म आंसू आरो रे लाड, कर बेटारो पूरो लाड, कर बेटारो पूरो। हो, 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 हो। बामणलाल बापू स्वतः राणीन बलारोच कन, अन केरो तारो रामदास छोरा। ए 7 दनेर मामलो छ, अन पोळार सण आरो छ, अन करेर दन तोर सूक्ष्म देह काढन मार भक्तेर घर जायवाळो छ। राणी, राणी, मने माई विचार कर, आणि आनंदेर आसरू डोळा माई मत ला, मत। ई नाशिवंत देह जायवाळो छ सगळ। ए मनक्यान राणी ए, खायवाळो छ ओन काळ। बापू नानेरी वाते केरो कन, प्रेमेती बलारो, देवी बेटारो खरो साथ, दने म छोड़ो जारो, आखी माई आंसू आरो रे लाड, कर बेटारो पूरो लाड, कर बेटारो पूरो। तारो रामदास छोरा ए, 7 दनेरो पामणो। अंग पोळारो सण आरो, करेर दन उजारो। समजूत बापू घालरो कन, प्रेमेती बलारो। सेवालाल भगवान की। आखी आंखी माई आंसू आरो रे लाड कर बेटारो पूरो, लाड कर बेटारो पूरो। तारो रामदास छोरा ए, 7 दनेरो पामणो। ए हा, बोल रे हा। अंग पोळा रोसन आरो, करे रे दन उजारो। जमदूत बापू घालरो, गण प्रेमेती बलारो। एनी बेटारो खरो रे 7 दने मन छोड जारो। आंखी माई आंसू आरो रे लाड कर बेटारो पूरो, लाड कर बेटारो पूरो। ओ, बेटा जारो तो छोडन, पण मालम छेनी तोन। मारो गुजराती भक्त ए, ओर पेट उजलमलन। बेटा भक्तेरे घर जारो। बोल जगदंबा देवी की। छोड जारो। आंखी माई आंसू आरो रे लाड कर बेटारो पूरो, लाड कर बेटारो पूरो। बामणलाल बापू समजानताणी याडीन केरो तो राणीन, देख, देख, ए देहेर चीज जर करलेर विय, ए जीवनेर कमाई जर करलेर विय, मन काई करेर छ दीदी बेटा, मन काई करेर छ संसार, मन काई करेर छ माया। नको, ए देहेर सोनो जर करेर विय, जते ताणी चंद्र सूर्य छ वते ताणी कीर्ती जर हाते माई लेलेर विय, कीर्ती जर कमायेर विय, दी छोरा छ, मोटे रामदासेन अर्पण करनाका। भक्त दुःखी कष्टी वेरो छ, भक्तेर मन खोळो भरेर, भक्तेर खोळो। बेटा जारो छ छोडन ए, पण मालम छेनी तोन। मारो गुजराती भक्त ए, ओर पेट उजलमलेन। बोल, बोल। बेटा भक्तेरे घर जारो कन, प्रेमेती बलारो। बेटारो खरो रे 7 दने म छोड जारो। आंखी माई आंसू आरो रे लाड कर बेटारो पूरो, लाड कर बेटारो पूरो। हो, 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 हो। बापू बामणलाल ओ राणीन कच, बेटा जारो तो छोडन पण तोन मालम छेनी वेंडी। मारो गुजराती भक्त छ, ओर पेट जन्म लेवाळो, ओर पेट जन्म वात लक्ष माई रकाड। आणि रामदास, मार रामदासेन मार भक्तेर घर वाट लगाय, भक्तेर घर वाट। बाण रा अनमोल काया, अरे क्षणी जात से वाया। ए संतेर भूमिका छ, संतेर बोल छ, करन भजन कच। ई घटना अजब रे, अबे ताणी उघडी कोनी। ई घटना असं, ए हमारे बंजारा संस्कृति में अजी हाल घडी कोनी, पण बापू घडायो। ए सृष्टी माई, ए तिन्ही युगे माई, ए तिन्ही खंडे माई घटना कोनी घडी सज्जनो। प्रत्येकेन मारो मारो छ, प्रत्येकेन से मारो मारो वाटे छ, पण मारे बामणान सारी घर अर्पण करू वाटे छ, अतरी शक्ती छ। ई घटना अजब रे, अबे ताणी उघडी कोनी। अरे भाई बोल। बेटा दान करे वाळो, बाप दानसूर जावजनी। भजन करू ओ दानसूरेरो, कन प्रेमेती बलारो। बाबालाल भगवान की। हो, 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 हो। ए भजने सारू विष्णु प्रहलाद राठोड SRP, ए हमारे साहेबे सामुती, मारे साहेबे सामुती 101 रुपया बहुमान, ए नागपुरेन रेवाळ छ। चतुर पिराजी राठोड, ए हमारे भेनोई सामुती सुद्धा 101 रुपया बहुमान। संतोष प्रभाकर चव्हाण, ए मार बेटा सामुती सुद्धा 101 रुपया बहुमान। विलास चव्हाण, माणिक डव, इंदूर सामुती सुद्धा 101 रुपया बहुमान। हमारा डॉक्टर गणेश चव्हाण, इंदूर सामुती सुद्धा 101 रुपया बहुमान वच। सेवालाल, सेवालाल। बामणलाल महाराजेर चरित्रे प बामणलाल महाराज उंदुन भरघोस यश द, असे रूपेती मन दर्शकेम केर छ। ई घटना अजब रे, अबे ताणी उघडी कोनी। बेटा दान उकरेवाळो, बाप दानशूर चावचनी। भजन बोलू दानशूरेरो, कन प्रेमेती बोलारो। आहा। आंखी माई आंसू आरो रे लाडे, कर बेटारो पूरो लाडे, कर बेटारो पूरो। हो, हो, हो। एन कच काशी, एन कच संत, मांगड्याच के दिनो संत म्हणावे कोणाला, साधू म्हणावे कोणाला, अतरी ओर वाणी। हा। अरे पश्या परा पश्यंती मध्यमा वैखरी अनुर्वाच्या, हा। जेर मुखे माई वसच। बरोबर। अतरा महान संत मार समाज माई वेगो। हा। स्वतः बेटान दान करेवाळो बामणलाल। हा। स्वतः राणीन ब्रह्मज्ञानेरो पाना परायो। आणि स्वतः बेटान दान करनाको दान। करनाको। करन भजन कच। धन्य केणु बामणलालेन, वैराग सोव साधुन रे। धन्य केणु बामणलालेन। ए धन्य केणु सेवालालेन। वा भैया। धन्य केणु बामणलालेन। ए, असो योगी आयो जन्मेना। दानशूर दुनिया नामो। चार मुक्ती मळी बाबेने। बाबा। धन्य केणु बामणलालेन। ए सेवा भायारी कीदो भगती। कुठे लारो वेती याडी सती। आई भायार भगती केले। धन्य केणु बामणलालेन। ए भजने सारू प्रेमदास राठोड, हमार सिद्धेश्वर प्रतिष्ठित व्यक्ती, इंदूर सामुती 101 रुपया बहुमान। धन्यवाद, धन्यवाद। भक्ती कीदो 39 साल। समाजेरो कीदो लाल बालो। चमत्कार वतायो लोकुने। धन्य केणु बामणलालेन। ए भजने सारू अशोक पवार, रेवाळ पुन्हा, ए हमारे इंजीनियर साहेब सामुती 501 रुपया बहुमान। धन्यवाद, धन्यवाद। रिद्धि सिद्धि वेती परसन। चलो चली मुखे माई नाम। दुखे पीडितेन कीदो घणे। धन्य केणु बामणलालेन। ओ भैया। ए चमत्कार वतायो लोकुना। भविष्यवाणी आज केलो। ओर शब्द पुरे ठरले। वा वा। धन्य केणु बामणलालेन। ए उपकार बामण बापुरो। आधार छ दुर्गादासेरो। पेंडो गणेश करू भजन। वा वा। धन्य केणु बामणलालेन। आओ, सेवालाल भगवान की, महान तपस्वी रामराव महाराज, दुर्गादास महाराज की।